ला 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 ला। ए दाई! का कहीं भूत प्रेत तो नहीं आगे रे? कहीं तो नहीं दिखे रे। ए दाई! ए दादा! ए दाई वो! माँ कसम, भूत वूत तो नहीं आगे, दिखत नहीं है। ए दाई, काय रे? ए दादा, ए दाई, ए दादा, कहीं भूत प्रेत तो नहीं आगे रे? ए नहीं। ए दाई वो, ए दादा, मैं मर गेंव दाई। ए दाई, ए दादा, बासी म खुसर गे रे। ए दाई। ए दादा, ए दादा। ए गोटी, सुन तो गोटी। अच्छा बेटा, भूत बन के झाड़ में चढ़े हस ना, ते उतर बेटा, उतर। नहीं उतरंव रे, नहीं उतरंव। काबर रे? आय? काबर? ये गांव ह नहीं रे। हाँ। ये गंजेड़ी, भंगेड़ी अउ दरुहा फरुहा के मारे एकदम बस्सात हे रे। ता? तेकर पाय के ऊपर में चढ़े हों। शुभ हवा खाय ल चघे हस। हाँ, हाँ रे। त बेटा, उहाँ ल गिरबे त मर तो जाबे बे। अबे, मैं मरे बर नहीं चढ़े हों रे। हाँ। तरे बर चढ़े हों। तरे बर चघे हस? अच्छा, तरे बर। नीचे ते गिरबे ते मर जाबे, स्वर्ग लोक चल देबे ना रे। उतर जा बेटा, उतर जा। यहाँ दे तोर बर लड्डू लाहूँ रे। गऊ। रख रहा ना भाई। यहाँ दे, यहाँ दे। हाँ, जल्दी आ रे। उतर, उतर, उतर। हाँ, उतर, जल्दी आ रे। हाँ, उतर, हाँ, रखे रे बे। खाबे मत रे। उतर। आत हूँ रे, आत हूँ रे। हाँ, रखे रे बे रे। अब मजा आही अब। देख ना रे, एक दिन ए गाँव ल मैं स्वर्ग बनात हूँ रे। अच्छा, तोर बाप कर अतना पैसा अपराध हो गे हे, ते में स्वर्ग बना देबे रे, साले नहीं तो। बासी पेज में पत्थर मारथस बे। त पेड़ ले उतार ले कहिके मारथस बे। आय, त बासी पेज में पत्थर डारबे घलो, साले नहीं तो। तहूँ ल नहीं ले जाऊँ बेटा। कहाँ भाई? मैं तो नाचा पार्टी में भर्ती हो गेंव बे। भर्ती हो गेस? त रे। त मोरो बर सिफारिश कर देना। त ते का करबे रे उहाँ? बस तोर आगू पाछू लगे रहूं किथों रे। अबे त उहाँ तो एकदम चिकनी चिकनी टूरी रहिथे रे। बे, एकदम में तो बम बम पीस दिखथे। ले जा भाई। जन में नहीं लेगों बे। नहीं लेगस? लड्डू देथों भाई, ले जा रे। ले जा रे, तोरेच बर हे लड्डू ह रे। जाबे रे? जाहूँ रे। चल त। चल, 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 चल। अब गांव के सरपंची हों कहिके एकदम टकराएच परत हस। बिरजू, गोटी, मैं तुही मन ला खोजत रहेंव। काबर, पंचायत के फैसला हमर बिना रुक गे हे का? अपन हुलिया ला तो देखव, तुही मन पंचायत के फैसला ला कर डारू। तब काबर खोजत रहे तैं ह? देख, पर साल राम रावण के झगड़ा खेले रहेन नाटक। हाँ। त ये साल ना यमराज के नाटक खेलबो। त हमर कर तो टाइम ही नहीं है ना। टाइम नहीं है। हाँ। वाह, हमन तो नाचा पार्टी में भर्ती हो गेन ना रे। अरे, त नाचा पार्टी ह सदा दिन चलही रे। ये तो गांव घर के काम हे, 2 दिन में हो जाही। त का फोकट में होही? अरे, ये टूरा मन के मारे 50-60 एडवांस दे, तब तो होही। ये ले धर दादा। दे ना रे, दे ना भाई, पैसा ला रे। देख, फिर काली रिहर्सल हे, समय में आ जाहू। हाँ, आ जाबो, आ जाबो। हाँ, आ जाबो। बुलाए ला मत पड़े। हाँ, हाँ। ठीक है। ये भाई, इसने पैसा के बरसात होत रही, त हमन बहुत बड़े धनवान हो जाबो ना। तहाँ कैसे करबे रे? आय? तहाँ कैसे करबे? आय? ओकर बाद कैसे करबे? एक झन डौकी घर के रही, हाँ। अउ दू झन हा बाहर के रही। हाँ। अउ ते कैसे करबे रे? मैं तो कुंवारा रहूं रे। आय? मैं तो कुंवारा रहूं। काबर रे? तोर बाहिर वाला दुनो बाई ल ना लाइन मारहूं। साले नियतखोर, कमीना, ते लाइन मारहूं किथस बे? चुप बे। अरे, टूरा मन ला बलाए हंव, आए कि नहीं? अरे बिरजू, आ, आ बाबू, आ, आ, आ। राम राम, राम राम, राम राम। सरपंच साहब। बने करे, सब कोई सकला गे हो। बिरजू, हाँ। ये तोर पार्ट हे। तोला यमराज के रोल करना हे। ठीक। अउ गोटी, आय। तोला चित्रगुप्त के रोल करना हे। ठीक हे। ये ले पापी, तोला बनना हे बाबू रे। अउ तैं हा यमराज के दूत। ये ले धर तहूँ। मैं यमराज हूँ। कोष्ठक में हंसना हे। मैं गोटी हूँ। आहा, अरे दादा, ते गोटी नो हस, चित्रगुप्त हस। मैं चित्रगुप्त हूँ ना? त? ठीक हे, मैं चित्रगुप्त हूँ ना? अरे, तोला हंसना नहीं हे मोर बाप, कोष्ठक में देख ना का लिखाय हे तेला, सिर ला हिलाना हे। अतिक बड़े कोष्ठक में मोर मुड़ी हा हाइल जाही का? अरे, जे लिखे तेला देख के पढ़ ना दादा, हर पापी ला सजा देना हे। गोटी! ए, नहीं, नहीं, चित्रगुप्त, ए पापी के लेखा जोखा बता। महाराज, ये झूठा अपन बीबी के गोड़ हाथ में तेल लगाथे, मालिश करथे, इहाँ तक ले जूठा चांटथे, आरती उतारथे, लुगरा कांदथे, सगरी काम करथे। घोर अन्याय! अल्प विराम लगे हे ना? हाँ। महापापी हे, एला बिलबिलावत गोबर्रा कीरा में डलवा दो। मोला अतेक बड़ सजा झन दो स्वामी। अबे कीरा मन, कीरा मन बड़े बड़े नहीं होय, छोटे छोटे होथे, किरबिर किरबिर करथे। ठीक हे, हर पापी ला अलग अलग सजा देना हे। देख, पहली दरबार लगही, ओकर बाद नाचा गाना होही, हाँ। है ना? फेर ओकर बाद पापी मन ला सजा देना हे। ठीक, ठीक। देख, अउ मोला बलाए ला मत पड़े, डायलॉग ला याद करके आहू काली। आ जाबो ना, फिकर मत कर, हम तो आबो। है ना? अउ नहीं आबो त काय कर लेबे? गांव ले खेदार देहूं मैं, हाँ। अरे आबो, आबो, आबो सरपंच साहब। हाँ। आबो। चलो। आबो। चलो। ए बिरजू, ए तैं का नौटंकी पागलपन करत हस? हम बिरजू नहीं हैं, हम यमराज हैं, यमराज। पापियों को दंड देते हैं। बोलो उर्वशी, कैसे आना हुआ? ए, ये उर्वशी कोन हे? लगता है अपने नाम भूल गई है। होता है, होता है। ए बताओ, मेनका और रंभा कहाँ हैं? मेनका, रंभा, ये तैं कोन टूरी मन के नाम लेथस? मोर आगू म खड़ा तो कर, ओला चुंदिया चुंदिया के नी मारेंव ना तो मोरो नाम ललिता नहीं हे। लगता है इनका तबीयत खराब हो गया है। जाओ कन्या, आराम करो, जाओ, जाओ। उर्वशी, मेनका, रंभा, ए भगवान, मैं बर्बाद हो गेंव। ललिता, तें काबर रोवत हस? झन छू मोला। जा ओ रानी मेनका सेनका उर्वशी के संग म घूमबे जा। ए सब तोर बाप खसुट के कारण होवत हे। मोर बाप ला खसुट झन कही। त अउ का कहूं? हमन बने नाचा पार्टी में भर्ती होए बर जात रहेन, त वहां नाटक खेलबो, नाटक खेलबो, यमराज वाला नाटक खेलबो कहिके मोला रोक लिस। तैं हा यमराज बनबे, त मैं हा आगू म आके बइठ के देखहूं, अई? अरे, आगू म आके काबर देखबे, बइहा म आके देख ना। अरे, जल्दी मेकअप ला तो पोतव ना रे, पब्लिक भड़कत हे। अरे बिरजू, ते कइसे मुंह ला उखड़ा के बइठे हस बिना मेकअप के? मैं नहीं बनंव यमराज समराज। अरे बेटा, बेइज्जती हो जाही रे। तैं फेर रिसात रहिबे। चल। बोल दिया ना, नहीं बनंव कहिके। रिसाहे त रिसाहे रहन दे ना, रिसाहे डौकी रोल दे दे ला। साले नहीं तो तुम। ये दाई, अरे, ये दादा, अरे छोड़ ना। अरे छोड़ ना। ये दाई। इही ला कथे, सुते ल जाए, मुते ल जाए, उठ उठ के घुघरी खाए। देख ना साले हा, 50 रुपया दिए हे तेला, अकेला खा के उड़वा दिस ओ। अच्छा, त इखरे बर होवत हे झगड़ा। ये ले धर, अउ मेकअप कर, मैं पब्लिक ला संभालथंव। भाई, तहन आइसक्रीम खवाबे ना। चिचोरबे ठेंगा ला। नहीं देस ते मत दे ना रे, तोर आइसक्रीम बर मरे जात हन का? दे बे मेकअप सामग्री ला। धर बे। जल्दी पोतो न बे। कइसे दिखिस हे? तैं रे? हाँ। एकदम छक्का सरीक। चुप बे। अच्छा दिखत हंव मैं। देखना बेटा, जब मैं स्टेज में निकलहूं नहीं, पब्लिक जम के ताली पीटही बाबू, समझे? ले ले, आजमाथों ना, आजमाथों। रुक जा, मेकअप पूरा होएच कहाँ हे अब। एला त लगाएच नइ रहेंव, जो लाइट लाथे तेला। देख बोलत हंव, मोर लिए त मिल गे हे रे 50। देखना बेटा, जोश आही ना, देखना फेर। लेकिन संग ला मत छोड़बे। साले, साले एकदम जुठलू। तें जानथस आदत ला। अरे, देख तो, गुस्साए असन लाल लाल आंखी दिखत नहीं। त अभी ले कार गुस्साथस बे? दिखत हे तेला केहेस। बढ़िया दिखत हे। भद्दा हो गे, एदे कर ला देखा। तिरछा देख, आइस ना, अब देख। एकदम भूरी भूरी आंखी दिखत नहीं। माँ कसम, उही का डिस्टर्ब होत रहिस, अब अउ अच्छा दिखिस हे। प्योर दिखत हे। हमर तो हो गे, हमर हो गे। चलो, तैयारी करबो, भैया आही त गारी दिही। हाँ। चलो रे, सब कपड़ा मन ला पहिनो। चलो, चलो, चलो। चलो, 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 चलो। ये गांव के जम्मो सकलाए दाई बहिनी भैया मन ला निवेदन हे, बढ़िया शांतिपूर्वक बैठे रहो, काबर यमराज के नाटक होवइया हे। कोनो प्रकार के हल्ला गुल्ला नहीं करना हे, शांति से बैठे रहो। जोर से बजाओ ताली। चलो शुरू हो जाओ, मोर लाज ला राखे रहो, हैं? हम यम हैं, काल, महाकाल, पापियों को दंड देने वाला, खौलते तेल के कड़ाही में तलने वाला। चित्रगुप्त। जी महाराज। दरबार में नर्तकी पेश किया जाए। उर्वशी मेनका छुट्टी में है महाराज। किसी दूसरे अप्सरा को पेश करो। दूत, नर्तकी को पेश करो। हुजूर सरकार, अभी गया, अभी आया। अरे छम्मक छल्लो, क्या कर रही है रे? चाय पी रही हूँ। चाय पी रही है? उधर महाराज तुमको याद कर रहे हैं रे। अच्छा, चाय पी के आती हूँ। हमको भी थोड़ा गर्मा गर्म पिलाओ ना रे। तो जा ना, लेकर आऊंगी ना रे। ठीक है। वो बोली सरकार, चाय पी के आ रही हूँ। कौन चाय पीकर आ रही है? नर्तकी महाराज। तुरंत पेश करो। अरे चाय वाली नर्तकी, चल ना मेरी माँ, महाराज गुस्से में हैं। क्या महाराज गुस्से में है? हाय राम, अब क्या होगा? अरे चल ना री, चल ना री। रुको, आती हूँ, चलो। सरकार, नर्तकी हाजिर है। मूर्ख नर्तकी, तुम्हें मवाद भरे कुएं में डलवा दूंगा। नहीं, नहीं महाराज, क्षमा चाहती हूँ। तो गाओ, नाचो, सुनाओ। सरकार को ऐसे गीत सुनाओ कि खुश हो जाए महाराज। चालू करो। झुमका झमाझम डोले, भेद मया के खोले। अरे झुमका झमाझम डोले, भेद मया के खोले। अरे झुमका झमाझम डोले, भेद मया के खोले। मोर पाँव के तोर नाम के, मोर पाँव के तोर नाम के, घुंघरू झमाझम बोले। झुमका झमाझम, अरे झुमका झमाझम डोले, भेद मया के खोले। बैठ जाओ! हाय लिच लिच डोले कनिहा मोरे, हाय चम चम के करधनिया मोरे। हाय लिच लिच डोले कनिहा मोरे, हाय चम चम के करधनिया मोरे। मोर जुल्मी जवानी डर लागे, नइ हे मन बस मा उड़ भागे। मोर बिंदिया हा, मोर बिछिया हा, भौजी, सरपंच, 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 सरपंच साहब। अरे का होगे? काबर हांफत हस? भगा गे। कोन हा? यमराज, अउ का। काबर? तोर टूरी ललिता हा आगू में बइठ के इतरात रहिस हे। कहाँ भागिस तेला मैं का जानों? ये टूरा मोर नाक ला कटवा दिही का रे? कटवा दिही का? कटा गे। हमन बने नाचा में भर्ती होबो कहिके कहत रहेन, तोला रास नइ आ सकिस। आय, मैं का करों? अब भोग अब। अच्छा तमाशा लगाए रे। गोटी। काय दादा? चल ना, बिरजू ला खोजबो ना रे। नइ जान साले ला। हाँ, हमला नंगत ले मारिस हे, खुदे ल चल कहिथस, नइ जान जा। अरे रात बिकाल होगे, ओकर भाई भौजी मन मोर बदनामी करही रे। वाह, बदनामी करही। मोला तो 90% विश्वास हे, वो बदनामी हो गे हे अउ टूरी लेग के भाग गे हे तेला। अरे बिरजू अइसन लइका नो हे, भोला भाला लड़का हे वो। हाँ, वो तो दूध के धोए। चल, चल खोजबो। जा। ए दाई, ए दादा। अब तोर नखरा चालू होगे। तोला झिनझिनी भरे होही। ए दादा। ले ने घाव अउ मार ले। ठीक असन लगिस हे। आई, एक कन अउ मार ले। मैं इहीच बुता करत रहूं का रे? एक घाव, ले ना, ले ना। ये ले। ते कहीं सरपंच साहेब, हैं? कहीं ते कहीं जादू मंतर सीखेस का? अरे जादू मंतर नो हे बाबू। हाँ। तोर झिनझिनी ला हटात रहेंव। अइसे का? हाँ। त ठीक होगे ना? गऊ। गऊ। चल त। चल। अई ये वो, उठ ना वो। अई उठ ना। उठ ना, मार जपर्रा कस सुते हस। का होगे? बुढ़िया होगे तभो ले तोला उंदरे कोचके के आदत नइ गे हे? हाँ, मोला त अभी 19 साल के जवानी आहे हो। रात भर होगे बिरजू घर नइ आहे। का कहे, बिरजू नइ आहे? त तोला कुछ बात के चिंता फिकर रहिथे? मार नाक बजावत इहाँ सुते हस। अरे सुरता आइस हे, कालीच ओखर नाटक होइस हे, अउ सरपंच घर ना पार्टी दिस होही। हाँ। अउ सब खा पी के सुते होही बुझा मन। देख वो, मैं भले बिरजू ला अपन कोख ले जनम नइ दे हों त का होगे, फेर मोर बर मोर सग बेटा ले बढ़ के हे ओहा। हत रे डरपोकनी कतक के, ला एक लोटा पानी दे। ते मुंह कान धोए छोड़, ए कुरथा ल पहिन अउ चल खोजे ल जाबो। चल। ए अन्नू, ए लइका ल धरबे वो। हाँ। चल जल्दी। गोटे, ए गोटे, गोटे। अरे भैया भौजी मन हा एकदम बिहान बिहान ले। अरे आव भैया भौजी, आव, आव। वो हमन बइठे बर नइ आए हन। बिरजू कहाँ हे तेला बता। बिरजू हा रात भर नइ आए हे। ओहा ऊंचे सुत गिस होही का? ए दई, कहाँ होही, मोला त अब्बड़ फिकर लगत हे। मैं जानत हंव कहाँ होही तेला। कहाँ होही? ओहा सरपंच घर खीर तसमई बने हे। रात कुन तनिया तनिया के, तनिया तनिया के झेलिस होही, अउ कथरी ओढ़ के तान के सोय होही। अइसन कोनो करथे का रे गोटी? तहीं बता, अपन घर में आके सुतिस आराम से तेन ह। सही बात हे। अरे अपन घर में सुतिस बैठतिस ते अलग बात हे, दूसरा घर सोय हे, मतलब कुछ भी होनी अनहोनी हो सकथे। तुहर बकबक ला बंद करो अउ चल। चलो। रुक ना भौजी, तहूँ रुक ना भैया, महूँ जाहूँ। का हे भौजी, रात किन के खीर पूड़ी तसमई बचे होही, तो हल्का से जीभ साफ कर लेतेंव। एक बात बता गोटी, ए तोर जुटहापन ला कब छोड़बे कथों? वो का हे भौजी, डॉक्टर तो 140 दिन के टारगेट दे हे, लेकिन मैं हा होश में आके कहत हों, 61-62 दिन में छोड़ दूहूं कहत हों। नी समझस का भौजी? नी जानस? हत रे अड़ही, 61 मतलब 3 कोरी 1 दिन। त 62 से आधी हस भौजी। जानत हों, जानत हों। नहीं, बतला देत हों ना। 62 मतलब 3 कोरी अउ 2 दिन। समझदार हस भौजी। त चलो त। हाँ, चल। चलो, त चलना चाहिए। चलो, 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 चलो। सरपंच, ए सरपंच। कोन हे रे? राम राम। अरे राम राम। यहाँ कइसे आना होइस जी? सरपंच जी, बिरजू कहाँ हे? बिरजू? बिरजू तो मोला पता नहीं हे। बिरजू नहीं हे? वो तो रात कुन खा पी के तुहरे घर सुते रहिस ना। अरे मोर बाप, रात भर गायब रहिस हे। मैं खोज खोज के परेशान होके आके सुत गेंव। ए दई, मोर बिरजू नहीं हे कथे वो। हैं? कइसे करथस दुलारी? ए दुलारी, ए दुलारी, चुप रह। गांव वाला मन का समझही? अरे अच्छा नाटक हे यार, ये मन के घर के सामने आके। देख सुन, सुन ले। कहूँ मोर बिरजू नहीं आइस नहीं, त तोर 12 ल बजाहूँ, हाँ। अरे मिल जाही ना। ए दुलारी, धीरज धरो। अरे तोर बिरजू दूध पिए बच्चा थोड़ी हे जो गायब हो जाही। मैं जानत हूँ कहाँ हे तेला। कइसे? तेहा ये बता, तोर ललिता बेटी कहाँ हे? हाँ, तो ललिता से का लेना देना हे? ते बता ना, तोर ललिता बेटी कहाँ हे तेला? अभी पता चल जाही। बता ना, बता। बता। निकाल, निकाल ओला। पूछ भौजी। निकाल, निकाल, कहाँ हे तेला? ए ललिता। ले, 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 दिखा। ए ललिता। हायच नहीं हे। ए ललिता बेटी। अरे होही त नहीं, काय बाबू? अरे आ तो। देख डारे। अई, ये तो इहाँ हे या। देखे नहीं गा? देख डारे। आगू डहान अउ ला ना। आगू आ। देख डारे। आई, इही हे, इही हे। चल जाही। कस रे गोटी, ते यमराज के धोस बार बार काबर देथस? अउ यमराज ला देखेस? हम यम हैं। बिरजू, मोर लाल, मोर देवर, मोर बेटा, तोला अपन भौजी के सुरता नहीं आइस बिरजू? रो मत माता स्वरूपा, डीडी हो जाओ। हम यम हैं। ए, का ते ए बार तमाशा करत हस बिरजू? बिरजू? हम बिरजू नहीं, यमराज हैं, यमराज। अरे, नाटक के का रोल करेस? भैया भौजी ल भुला गेस। भैया, भौजी, ये क्या होता है? अरे, ये हम यम हैं, यम। अरे, बकवास ला बंद कर ले बिरजू, अउ घर कोती जा। ए सरपंच, तेरा मरने का दिन लकठिया गया है। तेरे को आरी में दो फांकी चिरवाऊंगा। तैं कइसे उटपुटांग सुटपुटांग बात करत हस रे बिरजू? यम है तब तो दम है और नंबर 1 है। सही में यमराज अस का रे? मोर तो हवा पानी सुपुक्की मंगत रहिस भाई। चित्रगुप्त। मैं हा चित्रगुप्त नो हों, मैं हा गोटी हों, गोटी। ए चित्रगुप्त, बकवास बंद कर। तेरा राजकीय पोशाक कहाँ है? ये साले पगला गे हे का रे? मूर्ख! प्रभु को पागल कहता है। तेरे को ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई। राजकीय पोशाक पहन के आओ। ये दाई, ये दाई, ये दाई। सरपंच साहब, हाँ? चल मोर पोशाक ला देबे। ये का हो गे रे? चल मैं देत हूँ। कुंवारी कन्या, तुम यहाँ क्यों ठक ठक ले खड़ी है? मैं ललिता हूँ, ललिता, भुला गेस का? हम नाम का हिसाब नहीं रखते, वो नाम का हिसाब चित्रगुप्त रखता है। हम तो पापियों को दंड देते हैं। मोला ते नहीं पहचानस। ए, रो मत कन्या, अभी तुम्हारी शादी होगी, दो चार हट्टे कट्टे बच्चे होंगे। जब तुम बुढ़ी हो जाओगी, तब तुमको ले जाएंगे। तुम अभी अंदर में नींग जाओ, नींग जाओ। ए, का होगे बिरजू ला? अरे, कोनो टोना जादू कर दे होही या भूत परेत धर ले होही। नहीं, अइसे नहीं हो सके। चल तो ओला बइगा कन ले। चलो, जाबो। चित्रगुप्त तो मौजूद है। अति उत्तम। हाँ? तू राजकीय पोशाक धारण नहीं किया? वहाँ डहन करबो ना, वहाँ डहन। ठीक है, चलो, अब हमारा सूतने का समय हो रहा है। सुतासन खोली म चल। तोला मैं हा लेगहूँ। हमको मालूम है तू कते डहर लेकर जाएगी। चलो। चल, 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 चल। फोकट म बिहनिया खराब कर दिस। जय काली कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए खाली। जय काली कलकत्ते वाली, जय काली, जय अम्बे मैया, जय दुर्गे मैया, जय हो, जय हो, जय हो, जय हो। जय शक्ति दे माता, शक्ति दे माता, शक्ति दे माता, शक्ति दे। हे जंगलो। जी महाराज। काम हा सफल हो जाही रे। मोर लइका हो जाही ना महाराज? नहीं हो सके। आय, अभी तो कहत रहे हो, तोर लइका हो जाही कहिके। अरे, तोर लइका नहीं होय रे, तोर बाई के लइका होही। फिर देवी ला मनाए ला पड़ही, कुछ खर्चा करे ला पड़ही। करहूँ, खर्चा करहूँ, काम होना चाहिए। जय काली कलकत्ते वाली, तोर वचन न जाए खाली। जय काली कपाली अष्टभुजा वाली, जय अम्बे मैया, जय दुर्गे मैया, जय शक्ति दे माता, शक्ति दे माता, शक्ति दे। चिंता मत कर बेटा, मोर असन बइगा के रहते चिंता झन कर। महाराज। सुन, काय काय लगही तेला। सुनाओ। 2 किलो करिया कुकरी उल्टा पाखी के, कइसे रे भक्तो? हाँ, अउ एक बोतल शराब, देसी झन लाबे, देवी हा जल्दी नइ माने देसी मा, अंग्रेजी लाबे। अउ 21 ठन नींबू, ध्वजा पताका, बंधन चंदन, नरियल अगरबत्ती लगबे करही। होम धूप के साथ साथ बेटा 551 रुपया बैगा ला चढ़ोती लगही, तब तो तोर काम बनही बेटा। अरे मोर फूके मोर गुरु के फूके पूरा नइ होय रे। ठीक है महाराज, मैं अभीच व्यवस्था करत हूँ, जात हूँ, मैं अभीच व्यवस्था करत हूँ महाराज। जल्दी लेके आ बेटा। ठीक है महाराज। जय काली कलकत्ते वाली, तेरा वचन ना जाए खाली। खुश रह बेटी, खुश रह। मोर देवर बिरजू ल बचा लेव महाराज। का हो गे वो लइका ला? अपन आप ला यमराज समझथे। यमराज? हम यम हैं। पक्का एला बैरा सू धरे हे। एकर गिरह तोड़े ला पड़ही, खर्चा करे ला पड़ही। खर्चा करहूँ, सब करहूँ महाराज। हाँ। ए ढोंगी बैगा तैं, खबरदार! तैं दुनिया के सब आदमी लूटत हस। रहा, रहा रे भूत, रहा। अइसन मंतर मारूँ ना, तोर यमराज के भूत पत्थर तोड़ के भागही, रहा। चित्रगुप्त! बोलिए यमराज। इस ढोंगी ने गांव के बहुत से आदमियों को लूटा है। हाँ। और क्या मांगता है? कुकरी? कुकरी की तरह इसके खर्री को उतार दो और गरम तेलाई में डाल के भूंज के नरक में ढकेल दो। हाँ, सच है यमराज। मोला माफी दे दो, मोला माफ दे दो, मोला माफ कर दिया, मोला माफ कर दिया। आज के बाद और करोगे? नहीं, कभू नहीं। न मैं करंव, न मोर सात पुश्त के खानदान के कोनो लोग लइका करही। मोला माफ कर दे महाराज। अउ सुन, आज के बाद नांगर जोते लगही। जोतबो। जोतबो। अउ हराम के नहीं खाना है। कभी कभी कोशिश करबो, नहीं करबो। नहीं, नहीं, नहीं। चित्रगुप्त! बोलिए यमराज। अब हमारा विश्राम का समय हो रहा है, चलो। चलो। हम यम हैं। तैं काला देखथस रे? चल, सब फल लुटा, चल बेटा, आज तो बांच गे। कोन जनी बिरजू ल आजकल का हो गे हे ते? अरे मोला तो कुछू समझ में नइ आथे, का करे जाय तेला। कोन जनी कोन रांड़ी दुख खाही के नजर लग गे हे ते। एक बार डॉक्टर ला दिखा देतेन का? हाँ, कुछ ठीक हो जातिस। हाँ, चल तो जाबो। ए भाई, मोर तो रोल हा खतम हो गे हे। ये पगड़ी वगैरह सवांगा ल उतार देंव का? बिल्कुल नहीं। नहीं ना बे, जुआं चाबथे अउ। यमराज को बे बोल दे, तेरी तो। अरे, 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 रुक जा, रुक जा, रुक जा। अरे, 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 रुक जा। अरे। और राज की पोशाक उतारोगे? नहीं, चढ़ात हों। बचा ले। का करत हस बिरजू? माता स्वरूपा, तुम घर कोती जाओ, हम डॉक्टर के घर कोती मिलेगा। आय? चलो चित्रगुप्त। चलो, पाछू पाछू जाहूं। दुलारी, अब का करबो? जेन करम में लिखे होही, तेन होही। अरे का करबो, मोला कुछू समझ नइ आथे। चल जाबो। चल। डॉक्टर साहब नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अउ कइसे आनस भाई? बस उही काम, पुराना काम गा। ऑपरेशन करना हे का? हाँ, हाँ, हाँ। बड़ रंगरेला हो ठाकुर साहब। हाँ, जाने नहीं, मैं ठाकुर हरंव। ए डॉक्टर फोकला, बाहर निकल। ए, डॉक्टर ले लिहाज से बात कर। बाहर में तोर बाप खड़े हे। चल, ओकर से लिहाज से बात करबे। कोन हे, कोन? चल, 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 चल। चल। ए, तैं कोन हस? तोर काल। ए दाई, ए दाई। ए, चल बना रे। साले कुकुर, मोर ले पीथस, मोर से ज्यादा बात करथस। बे। बे। ए! ओए। कुकुर कहि देस, तैं मोला नइ जानस। मैं इहाँ के दादा हँव, दादा। तैं दादा रहेस या ज्यादा रहेस, फालतू बात मत कर बे। वाह। हट। हट। साले कुकुर हो। हट। चल बना रे। तोर नौकर हँव का बे? नौकर बोलथस रे। हट, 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 साले, मोर पर चिल्लाथस। अरे मोला चिल्लाथस। चित्रगुप्त! बोलो यमराज। एक गुंडा मवाली लोग क्यों लड़ रहे हैं? ये लोग इसलिए लड़ रहे हैं, ये लोग दारू पिए हुए हैं। दारू पी के लड़ रहे हैं? लड़ रहे हैं। चलो, मैं इनका नशा उतारता हूँ। तुरंत। या, हम, यम। कौन है बे? बहुत बड़े दम है। यमराज अस, पियाबे, पीबे, आधा पैसा लगही, आधा पैसा। हाँ। मैं दारू नहीं, खून पीथंव। इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। हम यम है। बहुत बड़े कलेजा में दम है। चलो चित्रगुप्त। चलो महाराज। भागो, यमराज आथे। देख तो साले, कइसे अकड़ के चलत हे। यमराज बने के भूत ला उतार देहूँ। हम यम है। भाग रे, भाग रे। ये भाई, तेहा सचमुच के यमराज हस का? जेला पाथस तेला गदागद, गदागद, गदागद मारत हस। चित्रगुप्त! ये दई! बकवास बंद कर! ये दे, तोर पाँव परत हूँ, तोर पाँव परत हूँ, पाँव परत हूँ, यमराज। चलो! चल, तोर पाछू पाछू। हम यम है। तभे तो बहुत बड़े दम है। छोटे भाई के हक ल मारत हस, कीरा पर के मरबे तैं हा। अरे तैं तो डौकी ले नहीं समझा सकत हस। रग रग के बखान हे मोला। जमीन खेत के बांटा नहीं देत हस, घर बसरा लेके चाटहूं का मैं हा? मोर बाप के जमीन हवय। नहीं का मैं भिमोरा ले पैदा हों? नहीं काम करहूं तो का कर लेबे? मैं भूल जाहूं कि तैं मोर बड़े भाई हस। अच्छा, लड़े के विचार हे? हाँ। आजा। तेरी तो, ले, ले, ले साले, हैं? ले। इधर आओ, इधर आओ। हम यम है। तभे तो दम है। चित्रगुप्त। बोल प्रभु। ये दोनों के जुबान खींच ले। जीभ भर ला खींचों, ते अउ कही कुछू ला खींच डारों। टंगड़ी तोड़ दे। बिल्कुल तोड़ देता हूँ। माफ कर दे प्रभु। भाई भाई हो तो भाई भाई तरीका से नहीं रह सका? रहिबो महाराज, प्रभु, रहिबो, रहिबो, रहिबो। जाओ, घर में निंग जाओ। चल भाई, चल भाई, चल भाई। चलो चित्रगुप्त। चलो। चित्रगुप्त। जी प्रभु। अब हम विश्राम करेंगे। मतलब सूतेंगे। हाँ, हाँ। ए बिरजू। हम बिरजू नहीं, यम है, यम। तभे तो बहुत बड़े दम है, दम। अरे मालूम हे दादा, तैं यमराज हस। अरे तोला तोर भाई भौजी खोज खोज के परेशान हे, तैं कहाँ किंजरत हस? हम किंजर नहीं रहे हैं, अब तुमको भी किंजारेंगे। ए बिरजू, चल घर चल, तोला लेगे बर आए हन हमन। बिरजू, मोर भाई, चल। हम यम है, यम। पहले गांव किंजारेंगे, फिर जाएंगे। गांव किंदारेंगे? चलो। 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 बाबू, का बिरजू ह हमेशा अइसने रही? भगवान जाने बेटी का होही ओकर। चल जाके देखो, एकर तो नहीं, मैं हा तो जातेच हों। कब तोर बर नहीं के किथों। आई देखत हस, एकर सब पाँव पर। आयुष्मान भव। हाँ भाई। आयुष्मान भव। और चला, अब सुधारेंगे गांव ला। बहुत जरूरी हे, लफड़ा बहुत होत हे। आयुष्मान भव। चलो। आयुष्मान भव। चलो। आयुष्मान भव। चलो, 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 चलो। चलो प्रभु। चलो। फास्ट चलो। टाइम बहुत कम है। आयुष्मान भव। अरे, ये तो कमाल हो गे। हमर गांव के जुआरी, शराबी, झगड़ालू, ये बदमाश टूरा मन सब सुधर गे। बड़े आश्चर्य की बात है भाई। हे ऊपर वाला यमराज जी, गांव ला सुधारे बर तोर रूप के मोला सहारा लेना पड़िस, मोला माफ कर देना प्रभु। सरपंच जी। बिरजू। बिरजू, मोर भाई। साले नहीं तो दुनिया भर के नाच नचात हस, नौटंकी करत हस। अगर बेटा कोई मोर मुड़ी में खसू गहरा होई, साले तो छोड़ों भर नहीं। बेटा बता देथों। वाह बिरजू बेटा वाह, जे काम ला 5 साल में सरपंची में नहीं कर सके, ओला ते 2 दिन में करके बताएस। तोर असन बेटा सब घर में पैदा होना चाहिए। मत होए। काबर? अरे, यमराज जैसे बेटा पैदा हो जाही, त चित्रगुप्ता का आलू छिलही। ते चुप रह भोंदू। दसरू। हाँ भैया। ते मोर बेटी ललिता ला अपन घर के बहू बना ले। जैसे आज्ञा। हाय मोर छमिया। छोड़ ना रे, अबे छोड़ ना बे। अरे काला। अरे छोड़ ना बे। अरे काला रे। अरे छोड़ ना बे। अरे काला छोड़े बर छोड़ ना रे। काला। वहाँ दे देखो, देखो।